Subscribe and share my channel Sudarsana. सर्वशत्रुक्षयकरं सर्वरोगनिवारणं अष्टैश्वर्यप्रदं नित्यं सर्वलोकैकपावनं ॐ स्कन्दाय नमः। सर्वशत्रुक्षयकरं सर्वरोगनिवारणम् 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 अष्टैश्वर्यप्रदं नित्यं सर्वलोकैकपावनं ॐ
सर्वसिद्रुक्षयकरं सर्वरोगनिवारणम् अष्टैश्वर्यप्रदं नित्यं सर्वलोकैकपावनम् ॐ स्कन्दाय नमः। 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 सर्वसिद्रुक्षयकरं सर्व
अष्टैश्वर्यप्रदं नित्यं सर्वलोकैकपावनम् ॐ स्कन्दाय नमः। सर्वशत्रुक्षयकरं सर्वरोगनिवारणम् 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 अष्टैश्वर्यप्रदं नित्यं
सर्वलोकैकपावनम् ॐ स्कन्दाय नमः सर्वशत्रुक्षयकरम् सर्वरोगनिवारणम् अष्टैश्वर्यप्रदं नित्यं सर्वलोकैकपावनम् ॐ स्कन्दाय नमः सर्वशत्रुक्षयकरम् सर्वरोगनिवारणम् अष्टैश्वर्यप्रदं नित्यं सर्वलोकैकपावनम् ॐ स्कन्दाय नमः सर्वशत्रुक्षयकरम् सर्वरोगनिवारणम् अष्टैश्वर्यप्रदं नित्यं सर्वलोकैकपावनम् ॐ स्कन्दाय नमः सर्वशत्रुक्षयकरम् सर्वरोगनिवारणम् अष्टैश्वर्यप्रदं नित्यं सर्वलोकैकपावनम् ॐ स्कन्दाय नमः सर्वशत्रुक्षयकरम् सर्वरोगनिवारणम् अष्टैश्वर्यप्रदं नित्यं सर्वलोकैकपावनम् ॐ स्कन्दाय नमः सर्वशत्रुक्षयकरम् सर्वरोगनिवारणम् अष्टैश्वर्यप्रदं नित्यं सर्वलोकैकपावनम् ॐ स्कन्दाय नमः सर्वशत्रुक्षयकरम् सर्वरोगनिवारणम् अष्टैश्वर्यप्रदं नित्यं सर्वलोकैकपावनम् ॐ स्कन्दाय नमः सर्वशत्रुक्षयकरम् सर्वरोगनिवारणम् अष्टैश्वर्यप्रदं नित्यं सर्वलोकैकपावनम् ॐ स्कन्दाय नमः सर्वशत्रुक्षयकरम् सर्वरोगनिवारणम् अष्टैश्वर्यप्रदं नित्यं सर्वलोकैकपावनम् ॐ स्कन्दाय नमः सर्वशत्रुक्षयकरम् सर्वरोगनिवारणम् अष्टैश्वर्यप्रदं नित्यं सर्वलोकैकपावनम् ॐ स्कन्दाय नमः सर्वशत्रुक्षयकरम् सर्वरोगनिवारणम् अष्टैश्वर्यप्रदं नित्यं सर्वलोकैकपावनम् ॐ स्कन्दाय नमः सर्वशत्रुक्षयकरम् सर्वरोगनिवारणम् अष्टैश्वर्यप्रदं नित्यं सर्वलोकैकपावनम् ॐ स्कन्दाय नमः सर्वशत्रुक्षयकरम् सर्वरोगनिवारणम् अष्टैश्वर्यप्रदं नित्यं सर्वलोकैकपावनम् ॐ स्कन्दाय नमः सर्वशत्रुक्षयकरम् सर्वरोगनिवारणम् अष्टैश्वर्यप्रदं नित्यं सर्वलोकैकपावनम् ॐ स्कन्दाय नमः सर्वशत्रुक्षयकरम् सर्वरोगनिवारणम् अष्टैश्वर्यप्रदं नित्यं सर्वलोकैकपावनम् ॐ स्कन्दाय नमः सर्वशत्रुक्षयकरम् सर्वरोगनिवारणम् अष्टैश्वर्यप्रदं नित्यं सर्वलोकैकपावनम्
सर्वशत्रुक्षयकरं सर्वरोगनिवारणम् अष्टैश्वर्यप्रदं नित्यं सर्वलोकैकपावनम् ॐ स्कन्दाय नमः। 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 सर्वशत्रुक्षयकरं सर्वरोगनिवारणम्
नित्यं सर्वलोकैकपावनम् ॐ स्कन्दाय नमः। सर्वशत्रुक्षयकरं सर्वरोगनिवारणम् अष्टैश्वर्यप्रदं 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 नित्यं सर्वलोकैकपावनम्
लोकैकपावनम् ॐ स्कन्दाय नमः. Subscribe and share my channel Sudarsana.